जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज सुबह के सब झन ला गुड मॉर्निंग। आशा करत हव आप मन बहुत अच्छा होहू। स्वागत है हमर नए ब्लॉग में। आज सुबह सुबह उठे हैं त सब काम आज हो गए रहिस मोर मैडम के। बहुत अच्छा लगिस हे, नहीं तो ऐसे जरी तो 8, 8:30 हो जाथे खात पियत तक ला। आज जल्दी रेडी बना डारे हे मैडम ह। चल मिलात हवं मैं अपन मैडम ह। हाँ जी, का करत हस? ये देख सकत हव, ये रोटी बचे हे बनाए बर, सब्जी उब्जी मोर ख्याल से बन गे होही। ये दे सब्जी बन गे हे। रोटी बन गे, कैसे जाने इसमें हो जगह बोल के खुश होने हैं। वाह, मैं कहे जी बन गिसे कहिके। आज अच्छी बात है कि आज जल्दी उठ के ते सब चीज बना रहा, जैसे नहीं 8:30 बजे खवा के अभी 8 नहीं बजे है। डउका सब्जी बनाए कहा थे। ये देखो, अब का काम करल जाथे, पूरा ये दिखत हे जो, जो, जो। ये दे। बाहरी घरे मारे बर। भिगो दे संगवारी हो, रात कन बिकट पानी गिरिस ते नहाए घलो नहीं हम। हाँ, वो तो कहिथे कुंभकर्ण। अब कहाँ जाथा जो? कहाँ भागा था? कैसा था? काम नहीं है, सुबह सुबह ला। जल्दी जल्दी काम कर। मैं खुद एकर रखे रहे बाहरी, मैं खुद धरा थी। मैं करे कि नहीं हो जी, मैं है। बस लड़ाई झगड़ा करता सुबह सुबह ला, लड़ाई कर जाता करते। गुदू गुदू, हाँ, मोर रोवत हे, मोर बेटी है, मोर भाभिया बेटी। का हो गया बेटो, का हो गया तोला, का हो गया? उठ, उठ जा, उठ जा, उठ जा। मोर गुदू गुदू बेटी रोवत हे, का हो गया बेटी, बता तो। ओ, नहीं रोते बेटी, ए, मम्मी, मम्मी है, ए, मम्मी। कहाँ गए तोर मम्मी? ओ, दे तोर मम्मी है। कचरा फेंकल गिरिस बेटी। जाओ, कपड़ा नहीं पहना चला। पहिरा हो, अभी नहा धो के हमर रेडी हो हैं जस्ट। दोनों झन नहा रही संगवारी हो, मैं नहीं नहा। हाँ, सबके टिकली माथा में रहिथे, मोर घर वाली टिकली तो बाल में रहिथे। ये देखो। कहाँ है? ये देख ए बेटी टिक्की। टिक्की। ये दो, ये दे, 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 ये दे। देख सकते हैं। बेटी। नहीं, बस हो गए। का भाजी? लाल भाजी। हमर घर में हमेशा दू ठी सब्जी बनथे संगवारी हो। हाँ, झूठ बोला थे, नहीं बनाए, नहीं बनाए। नहीं बनाए थे, झूठ बोलता है। अचानक। अचानक जोर से बनात हूँ, मैं तो एक नंबर की कंजूसी हूँ। हाँ, संगवारी। एक दिन सिरवा से अच्छा संझा भी हमें बना ले, वो एक दिन कर दी इसने। हाँ, कहाँ भाग गए तो दिखत नहीं आता है। ये दे, वो ये दे। ये ले। अच्छा ही दिखा था। मुँह कान धोनी संगवारी हो, सब उठ के ब्रश भी नहीं करे हैं। ब्रश कर रहे हो। कतना समय कर नहीं जाना मैं। कैसे नहीं उठ रहे। नहीं लगी से ना बेटी। चल खा, टाइम मत हो जाए। और क्या बज गई सर? अभी 8 नहीं बजे ना बेटी। हाँ, देख घड़ी देखत मोर बेटी है, देख घड़ी देखत है। आ बेटी आ। आना कपड़ा पहना। संगवारी हो रोवत हे वो। और मम्मी पीटा थे। मोरो आँखी कोचक दिस मोर बेटी है, नहीं जाओ कहि के। ये संगवारी ब्लॉग में बने रहा। नहीं दिखा तो तब सकला। पूरा अंधियार है जी। अंधियार हो गया, अंधियार। ए दे, टाटा कह दी संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहा भाई, पहले खा लो कहा थे। हाँ, दे, बाय बाय। हाँ, ए ला खा ला कह दे। ये ले का होथे जी? ये तो सही में देवा दे। गिर जाई बेटू। मोबाइल में खात नहीं बने भाभिया, संगवारी मन देखत बस हे। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलबो थोड़ा देर बाद। टाटा। त संगवारी हो, देख सकत हो, बुबू देखत हे ऑफिस जाए के पहिली भाभिया के ला। खा पी रही जब जावत हे। भाभिया मस्त बुबू देखावत हे संगवारी हो। आ बेटी, ते नहीं जा, आ बेटा, आ बेटा, आना नहीं जा। पापा जाही बेटी। चीटी। भाभिया बेटी, ले जा, मैं जात बेटी, ड्यूटी जा। हाँ, ड्यूटी। तो मैं खौला हूँ। हाँ, ठीक। हाँ। चादर वादर खोल देथंव मैं हा संगवारी हो। चलो जाओ। जावा। बाय बाय। कैसे रोवत भाभिया, देखो संगवारी हो, अपन पापा बर। आ बेटा, आ, लेगी, आओ, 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 जा, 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 आ, ले। चुप, चुप, का हो गे बेटू? ड्यूटी जात हंव ना मैं। नौटंकी बहुत है। कहाँ जाबे? ड्यूटी जाबे? हाँ, ड्यूटी का तू। जाओ, बाय बाय। बाय। बेटी। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। लेके जाही अपन मोबाइल ला। वो दे चल दीच। भाभिया ल घुमा के लाही संगवारी हो जगला। टाटा। आवा, आवा, आ बेटी, आ। आजा। आ गेस ना घूम के, भाभिया? आ गेस ना? आ बेटी, अब आ। नहीं। कहाँ जाही? मैं तो खाऊं नहीं, कहाँ बेटी? चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। रोही है, चुप कराए लगी अभी मोला, एकर पापा जाही। त संगवारी हो, भाभिया के पापा ह ऑफिस से आ चुके हवय, अउ आए के बाद भी देखो एकर काम खतम नहीं होवत हे। हमर मन के लिए बिल्कुल भी समय नहीं है संगवारी हो एकर पास। अउ देखो कैसे डेढ़ी हाथ में लिखत हे, कैसे जी डेढ़ हाथ था। अरे हथी। सेल्फी कैमरा से बनात हस संगवारी हो, तेकर सेती उल्टा दिखत। नहीं जान हम, हाँ, अइसनेच करथस तैं। जब भी ब्लॉग चालू करथन ना संगवारी हो, भाभिया उहीच कति लेगथे अउ बैठार के देथे, का देखाथे पता नहीं, समझ नहीं आवा। देखा, देखा। रोज के ब्लॉग में ही नहीं देखा बेटी, संगवारी मन हा। ये का देखाना चाहते, मोला कुछ समझ नहीं आ। काला मारथस बेटी, एती कौन है वो? हैं? कथी भागल है? बुग्गू, बुग्गू। रोज संगवारी हो, रोज कैमरा ऑन करे ब्लॉग बनाए बर, तहने अब उहीच कोती जाही, उहीच कोती का देखाए तो बेटी जा पूछ, पूछ। तोर अम्मा है वो पूछ। कहाँ हाँ, मम्मी, कपड़ा निकाल बेटी, देख तो पानी गिरत हे, टिपका हे संगवारी हो पानी ह। कपड़ा निकालना भाई वहाँ सही में। आज के कपड़ा भी धोवाए नहीं है संगवारी हो, आज नहीं धोए, आज कपड़ा धोए मन नहीं करिस त निकाल लेथन। कोलिहा के बिहाव होवत हे तैसे लगत हे संगवारी हो, काबर पानी गिरत हे अउ धूप भी करे हवय, वइसने बोलथे ना। पहिली नान नान लइका रहेन ना, त वइसने बोलन कि कोलिहा के बिहाव होवत हे, दे पानी गिरत हे, अउ मोर कपड़ा तो सुखाए नहीं हे। चल बेटी पकड़, ये कपड़ा पापा ल दे दे बेटा, सुखाए नहीं हे। बनेच गिरे लग गे संगवारी हो। चलो व्लॉग में बने रहो, आप मन मिलबो थोड़ा देर बाद। जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप मन? आप मन सोचत हो ना जय जोहार काबर बोलत हव ऐसे करके, काबर ये व्लॉग ला सेकंड दिन शूट करत हव संगवारी हो। ये दे भाभिया अभी देवत हे मोला बूबू, अउ ये दे देख जुआ गिराथे संगवारी हो भाभिया हा। अउ ये दे क्लिप लगा हे, देखा बेटी, भाभिया देखा तो क्लिप लगा हे तेला, आना आना। ये दे क्लिप लगा हे संगवारी हो, मैं लगा रहे तेला मंगली सेवा, अउ अपन लगा हे। जय जोहार कही संगवारी मन ला। हाँ, जय जोहार। कैसे हो के पूछ ले भाभिया। अब ये देखो हमर सर जी ह आज का काम करत हवय। ऑफिस ला आके करिहिच काम, लिखाई पढ़ाई चलथे संगवारी हो। अउ ना एकरे मोबाइल में बनावत हव व्लॉग ला, अउ 3 दिन हो गए संगवारी हो। एक दिन एक ठो बनाही, एक दिन दू ठो बनाही, एक बार 3 दिन, मतलब 3 दिन के व्लॉग ला एके साथ देखू आप मन ह एका। ब्लॉग ला रोज बनाए जाथे ना संगवारी हो, अउ ये ना हमेशा इसने करथे, ये ब्लॉग चालू करथे लेकिन कंप्लीट नहीं करथे। इही नहीं देखा कहिथंव ना भाभिया, इही में राख देखाथस, का देखाथस बेटा? बैठ। वो बढ़िया है, वो देखो, अच्छा मुड़ के देख तो। ए दे, बैठ गे हम बेटी। जानू। गुदू गुदू, का गुदू गुदू? रात होने वाला है संगवारी हो, 7 बजने वाला है लगभग। और अभी हमन हा का बनात हन ते चला मैं दिखात हूँ, मतलब बन चुके हैं संगवारी हो। ये दे गरम भी है, बिच्चे बना रहे हैं। ये देखो, आज मैं हा शिमला मिर्ची बनाए हा संगवारी हो। अब एती बर खाना नहीं बने, मतलब बनाहूँ, गरम गरम खाहा, ऐसे कह दिस भाई हमार घर के सर जी हा, तेखर वजह से ना जी। अउ दो शब्द कुछ बोलना चाहत हव संगवारी मन के लिए? ते हवे हे का लाइट के आवाज है। चल बोल। रात हो गए संगवारी हो, कल मिलबो। Good night. Good night, bye bye. Tata, bye bye संगवारी हो। अब गुड नाइट कह दिस त मैं कतेक लग उठे, हाँ भाई, महूँ बोल देता हूँ। गुड नाइट संगवारी हो, बने बने रहिहू। भाभिया गुड नाइट बोल। Good night. हाँ ना, कहा तो दिखाओ ला, बोले गुड नाइट बोला। ये ले ना, तो ये ले। ले बोल दे, बोल दे, बोल दे। ए, उइच में लेगथे भाई, अउ कैमरा जब चालू होथे ना, तबेच लेगथे। पता नहीं काबर भाई, का दिखाना चाहथे। बटुइया रखे हो तो रम्मा जा देखे, वही का। रख दे दे न, तो हम बटुइया रखे तो निकाल। चलो संगवारी हो, टाटा। नहीं जाओ, कई बार जहाँ मैं उइच में जाता, और जब जब कैमरा चालू करता, तबेच बस चल कहिथे, बाकी टाइम में नहीं कहा है। देखो एकर बदमाशी ला संगवारी हो। टाटा संगवारी हो, कल मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो ला शेयर कर दू, लाइक कमेंट कर दू।